क्या नाम है तुम्हारा? मोर आशा नाम हे बाबा। आशा नाम है। कहो बच्ची आशा, तुम्हें क्या कष्ट है, क्या तकलीफ है, जो तुम मरने जा रही थी? बाबा, मैं तो बहुत तकलीफ भोगे हूँ, अउ वो तकलीफ ल तो मोर से भी ज्यादा बहुत कोई आदमी भोगत हवय, लेकिन कुछ ऐसी चीज होथे बाबा, जेला आदमी ह बर्दाश्त नहीं कर सके। तुम्हें क्या तकलीफ हुआ? बाबा। बोलो, बोलो, बोलो। मोर सासू माँ, मोर घर के मन हा मोर लइका बच्चा नहीं होत हे, अइसे कहिके मोला बहुत तकलीफ देत रहिन हे बाबा। ये तो मोर बस के बात नोहे ना, ये तो परमात्मा के लेखा हे कि मोर किस्मत में हे कि नहीं हे। कोनो अपन करम ला अपन हाथ में नहीं जाने बाबा जी, कि काकर करम में का हे। अगर खुद जानते त अपन किस्मत, अपन करम ला लिख सकत रहिस हवय। ओहो, तुम्हारी सासू माँ और तुम्हारे पति तुम्हें पुत्र नहीं हो रहा है करके तुम्हें घर से मारपीट करके बाहर निकाल दिए। इतना ही नहीं बाबा, जब उन्हें निकालत नहीं बनिस तो मोला चोर बना के मोला घर से निकाले बाबा, कि ते घर से गहना चोरी करे, जैसे कि जबरदस्ती मोला मार पीट के निकाले बाबा। मैं ये चीज ला बर्दाश्त नहीं कर पाए हूँ, ओकर नाम से मैं हा आत्महत्या करत रहे बाबा। अरे बच्ची, तुम्हारे घर वाले तुम्हें चोरी के इल्जाम लगा करके घर से बाहर निकाल दिए, तुमको कह दिए कि तुम माँ नहीं बन सकती, इसलिए हमारे घर में नहीं रह सकती, यह करके तुम्हें निकाल दिए। हाँ बाबा। अरे बच्ची, मैं त्रिकालदर्शी बाबा हूँ, मैं सब कुछ जान सकता हूँ। तुम्हें माँ नहीं बन सकती कह करके घर से निकाले हैं, परंतु मैं देख रहा हूँ अपनी दिव्य दृष्टि से कि तुम माँ बन चुकी हो। कहो, सच सच बताओ, क्या बात है? क्या तुम माँ बन चुकी हो? हाँ बाबा, पांचवा महीना चलत हे बाबा। देखो बालिका, तुम्हारे गर्भ में शिशु पल रहा है, वह शिशु अभी इस दुनिया में आया भी नहीं है और अपने साथ साथ तुम उस बच्चे को भी मारना चाहती थी, खुद आत्महत्या करने जा रही थी। देखो बच्ची, आत्महत्या करना उचित उपाय नहीं है। आदमी को यह मानव तन मिला है, इस मानव तन का सदुपयोग करना चाहिए, दुरुपयोग नहीं करना चाहिए। आत्महत्या कभी नहीं करना चाहिए, क्योंकि बच्ची, उचित नहीं है प्राण को खोना अपने आप, सब पापों से है बड़ा आत्मघातकी पाप। आत्महत्या करना बहुत बड़ी पाप है और यह पाप करने से तुम बच गई। खुद आत्महत्या कर रही थी, जो तुम्हारे गर्भ में शिशु है उसका भी हत्या कर रही थी। देखो, हमारे आश्रम में बहुत सारे हमारे जो ब्राह्मण हैं, उनके ब्राह्मणियां हैं और भी कुछ महिलाएं हैं जो आश्रम में रहती हैं और आश्रम में रह करके भगवान की पूजा पाठ करती हैं, यहीं पर सेवा करती हैं। तो तुम यदि चाहो तो तुम भी इसी आश्रम में रह सकती हो, रह करके भगवान की पूजा पाठ करो और यहीं पर सेवा करो। मोर से गलती हो गे बाबा, आज के बाद मैं अपन जिंदगी, अपन आप पूरा आप मन ला समर्पित करत हंव बाबा। जितना दिन से हो सके मैं परमात्मा की सेवा करहूं बाबा, यही कुटिया में रहूं बाबा। हाँ, ठीक है बच्ची, रह सकती हो। भगवान की आश्रम है, भगवान की सेवा करो और जो कुछ मिल जाए उसमें अपना जीवन यापन करो। ठीक है बाबा। हाँ, ठीक है बच्चा। महूं लाहूं अपन कोटवारिन ला, काबर बाबा में आए तहाँ लइका जल्दी हो जाथे कहिथे। बोलो। महूं लाहूं महाराज बाबा। किसको? अपन कोटवारिन ला। किस लिए? बहुत तकलीफ हो गई बाबा। किस लिए लाओगे उसको? घर में काम बुता नहीं करे बाबा, इहें खाही पीही बैठे रही। अरे, उसके लिए नहीं बना है आश्रम। जो कोई भी चाहे अपने घर में काम नहीं करता, यहाँ आकर के खाने के लिए बैठ जाएगा, ऐसा थोड़ी है आश्रम। दीन दुखियों के लिए आश्रम बना है। मारहूं पीटहूं कोटवारी ल तहूं आही। ठीक है बाबा, मैं जात हूँ। हाँ, हाँ। आए, चार गाँव देखे पड़थे बाबा। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हाँ, कुशल रहो पुत्र। बेटी आशा, अउ आबे कका। जरूर, हाँ, कोटवारी ल धर के हाँ। हाँ। अब यहीं में रहिबे, कहूँ मत जाबे। हाँ। बाबा, गुस्सा रिस में ज्यादा हे, तो भग देखे रहिबे बाबा। नहीं, नहीं, नहीं जाएगी। हमारे पास और भी ब्राह्मणियाँ हैं और कुछ महिलाएं हैं, उनके साथ रहेगी। अच्छा, चलो बच्ची, आश्रम के अंदर में भगवान की पूजा पाठ करो। लाज बचा ले कहिके। बकला, ए बाबू, कमला ओ, पकला रे। अई बेटा, कइसे आते हाथ अब्बड़ पिरावत हे। एहू कमला ल अतका दिन हो गया है बेटा। हाँ। कुछु के पता नहीं चलत हे बाबू। अउ जा। छरही गा देते हो। हाँ। अपने से कहिथे। हर बात ला हंसी मजाक में उड़ावे। नहीं दाई। हाँ। अब भगवान कहाँ जाबे अउ लावे लाई बना के रे। तोर मन आही ता। हाँ। त कइसे करबो? महतारी में वो, नहीं, मैं नहीं बोला। मर्यादा लगा के बोले जाथे। कब से मान मर्यादा लगा? नहीं, मैं सोच डरे रहेंव दाई, अउ भेज दी का इसलिए। सुन बेटा। हाँ दाई। हमर खुटावरे अइसने चलत आवत हे पगला। हाँ दाई। महूं ला 10-11 साल म तोला पाएंव बेटा। हाँ। नहीं होत रहा तोर ददा रहा, त आवा बेटा तोर ददा घला कति बर भाग गे। डोकरा घला पता नहीं। गुस्सा मत दाई। रात भर तोर बाबू के मोला सपना आवत। ओ, सस के लड़के भगवाली के रोवत अपन। होई जे चुप हो। कोनो बे तोर बाबू सुरता आथे त रो लेथे। ओ दे। काय दाई? तोर बाबू रहे ना? हाँ। एक झन भंडारी महाराज आवे बेटा। वो मर गे हे वो? नहीं मरे होही रे। नहीं? ओखरे देखे सुने म तय हो रहे पगला। जा बेटा, मोर नाव लेबे ओ भंडारी महाराज ला। का कहिहौं? पूछही त कहि देबे। हाँ। कहूँ तोला नहीं चिन्ही त बेटा। हाँ। मैं खेल बाई के बेटा हूँ, अइसे कहिबे ना, टप ले आहे। जानत हे दाई? जानत हे, हाँ। अब ले, अब भंडारी ल हम कति खोजबो दादा? जा बेटा। अतेक बड़ गाँव कति बर खोजबो वो? जा, जा, ओ ना, हाँ। टप ले मोर नाव लेबे तहाँ हमर घर आ जाबे। हाँ दाई, हाँ ले जात हँव। जा बाबू। हाँ। काबर अइसने भिनसरहा पहार में रेंगथे भंडारी महाराज मन, है ना? शंख पुंख ला बजावत। एक बजात हँव दाई, तैं घरे में रहिबे। ओ भंडारी महाराज ला कोन में भेंटिहँव भगवान। आय, आय, दाई नवा नवा मोर कान जोंगत रहिथे। अब का करबे नहीं करी। वाह, वाह, राम, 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 राम। हरे कृष्ण, हरे कृष्ण। महाराज, महाराज। ए रास्ता कहाँ के जाई? ए महाराज, ए महाराज, ए भंडारी महाराज। रास्ता कहाँ के जाऊ? ए भंडारी महाराज, ए भंडारी महाराज, ए भंडारी महाराज। का होगे बेटा? बाप रे। आनंद रख, खुश रह बेटा। कम सुनाथे का? नहीं सुनत रहे, रास्ता के ध्यान में रहे। 1 घंटा होगे पाछू पाछू कुकुर सही दौड़त हँव। मोला ओला पता नहीं दिस बेटा। का बात हे? चौटा मत खे का। का बात होगे? मोर खुद बाप हे। अरे तो तोर बाप हे, मैं का करिहूँ? बेटा मत कहे करना। तो कहे ले पड़थे ना बेटा। ए, ए। का होगे? दुखे भोगे, दुखे भोगे। का बाप? देख भंडारी महाराज, हाँ। घर में हमर थोड़ा काम हे। अच्छा। चल। चला। हमर घर चल। तुम्हारे घर चार बार बढ़ गए। हव, हव। ठीक है, घर लेके। तो चलान दो मेरे बता। ले चल। पथरा बोल्डर बर रेंगावत हस तो नाश करके। का कहे? काकर लइका ए कथे? नहीं जाना। हाँ, हाँ। मोला पूछे। हाँ, हाँ, तोला। मैं ह ना, हाँ, हाँ। खेल बाई के लइका आंव। अच्छा, खेल बाई के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो तो अपने आदमी हे। हे! का हो गया? आदमी हे। हाँ। देख महाराज। का होगे? तैं ह ना भंडारी महाराज, तेखर सेती कुछू नहीं कहत। अच्छा, अच्छा। अरे दादा, हाँ। मोर दाई का आदमी मोर दादा हे। हाँ, कइसे कहिथस मोर आदमी? नहीं, नहीं, ये मोर पुराना चीज मान के रहा के। से कहे का? एकर सेती कहे वो अपने आदमी कहिके। हाँ, ये बात बनथे। ते का जानबे बेटा? कइसे? हाँ, वो देखत के जनम नहीं ले। हाँ, हाँ। मैं आवा ना नगरा में। हाँ, हाँ। तोर महतारी बइठे रहे मुहाटी में। हाँ, ता? देखत कथे आ भंडारी महाराज के। हाँ, हाँ। गेंव। बने गे। हाँ, तो तेला देखे बेटा। हाँ, हाँ। 8-10 साल हो गिस हे, आए बाल बच्चे भगवान नहीं दे। ओ है। मैं कहे ते चिंता मत कर मंडली। हाँ, हाँ। हाँ, मैं तो दवाई देहूँ। हाँ। हाँ, बिल्कुल भगवान तोला चिन्हे ल पड़ही। हाँ, बने कहे। हाँ, ऐसे ऐसे दवाई सान के दी बेटा। हाँ, हाँ। हाँ, बरहा के ला के दियो। हाँ, हाँ। गुड़ में सान के। हाँ, हाँ। वो दिन की ने मोरे हाथ के। तोर हाथ के, तोर टोटल मसक के, हाँ। आ नहीं बेटा, तोर अमल पूछ ले बे। हाँ, हो गया। दीवानी को जाथे भंडारी हे। का होगे बेटा? कइसे मोर हाथ के की गई? नहीं, नहीं, दवाई सान के दियो बे। तोर महतारी ले। हाँ। हाँ, वही दिन ले भगवान चिन्ही त गई त दवाई मोर हाथ के दे। हाँ, त मोर हाथ के दवाई देता है, हाँ, ऐसे नहीं कर। हाँ, उसने। ले चल जल्दी आ मोर संग। राम भंडारी। भंडारी महाराज, आ गे घर। हाँ, बने चकाचक बनाए। खेल बाई घर। हाँ, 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 हाँ। भागवत मंडली आती जाती अभी नहीं। खबर नहीं आ जा। ओला नहीं जाने। ए दाई, ए दाई वो। अब देख ले। दिशा बदल गे। हाँ, महाराज ही में रहिबे। मैं दाई भेजा। दाई। ए दे। ये दाई। हाँ। हाँ, हाँ, एती बर ना दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, एती दाई वो। हाँ, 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 हमार घर नहीं चल, चल। आनंद रे, खुश रे बेटी, भगवान तोर भला करे। भले हे महाराज। आ बने बने खेल बाई। हाँ महाराज, बने बने तुमन बने बने, हाँ। हाँ, बढ़िया, हाँ, बढ़िया, मुलाकात होइस। लोग लइका सब बने हे। हाँ, सब आनंद कुशल में हे। भाई के महाराज, तू तो हमर घर ला भुला गया, बड़ दिन में आए हवा। सोच रही थी बरस में जाहूँ कहिके। हाँ, हाँ। अउ तोर मंडल बनी भागवत। सुनकर भागवत मंडल। आई। हाँ, तोरे करे आना जाना चला चला। नहीं, गोठियाल जाथे। ए महाराज, हाँ। तुमन कइसे कइसे गोठियाथव, हमर गांव के मालिक ए। हाँ। त कुछ कहे के कमी पड़थे त ले देन चलत रथे। हाँ, मैं आऊँ, मैं खुद लेके साग वाग ले आवा, जा चलत हाँ रथे। महाराज, हाँ, आई, आई। धीरे महाराज वाले। मंडली चकाचक हो गई। महाराज, हाँ। लेवा गोड़ धोवा धोवा बैठा लेवा। हाँ। हाँ। बैठ, बैठ। देख, देख, ए भाई, देख, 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 महाराज। उठाना रे। ये का हो गया मंडली? कैसे खसा के? हाँ, नहीं, कुर्सी हावे। तोर घर में जरूर कुछ हाली का रखे बेटा, बने देखे ला पड़े। बैठ, बैठ, बैठ दादा, बैठ, बैठ, बैठ। हाँ। ला। ये दाई, ये दाई। कैसे कुर्सी, अरे, अरे, महाराज, हाँ। मैं तो मैं पकड़े हँव, बैठ दादा, बैठ। ले, नहीं लगा, गोपनी नहीं। बैठ, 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 अपन दिमाग, ऐसे। महाराज। हाँ। बैठ, बैठ, ले बैठा। हाँ। अउ बने बने मंडली ने। का बने बने ला पूछथस महाराज, अपन मरन मरा के हँसी। अच्छा, अच्छा। का करबे महाराज, सब जियत हन, सब एक ठो सजा बराबर जियत हन। अच्छा, अच्छा। चिंता, चिंता काली। चिंता में चतुराई घटे, दुख में घटे शरीर। पाप पुण्य में लक्ष्मी घटे, कीर्ति दास के गिर के बात याद। महाराज। हाँ। देख ना महाराज, एखर बर तो बलवान हँव। हाँ, हाँ। अतका दिन होगे, नाती नतरा के सुख मोला नहीं मिलत हे। देर हे, अंधेर नहीं हे। धीरे में खेल, सत्य में शरीर में भगवान देही। अउ बने घर कुरिया चकाचक चल रहा है। हाँ, महाराज, महाराज, हाँ। एखर सेती तोला बलवान हँव। हाँ। हमर बहू के हाथ ला देख के बता देते, लइका बच्चा के सुख कब मिलही। ऐसे ले बला, बला देख देथँव। ए, कमला, ए बेटी, आ ना ओ, दिन भर तोर बूता, बूता, बूता। कमला, कतका हे लइका बूता, भारी कमाई लइका पा, महाराज अब्बड़ बूता करथे। जांगर वाले हो, जांगर। अति जांगर, अति जांगर। काहे चकाचक होगे घर कुरिया। धन संपत्ति में कमी नहीं है। ओ महाराज आहे ना, ओकर पापा ले आनंद राखो। ए दाई। मैं तो कहत हंव, गोला छू पांव पर बेटी, बिगड़ नहीं पर। छू गोला पांव पर थे। आनंद ले खुश रह बेटी। हाँ। आ बहू हे। हाँ। दिखब में श्याम सुंदर। बुद्धि बड़ा तेज हे। अति बुद्धि। हाँ। हिसाब किताब बर पक्का हे महाराज। हाँ, हाँ। हाँ, नहीं भुलावय। हाँ, नहीं भुलावय। एक रुपया के हिसाब पूछ ले मोर बहू। हाँ। अच्छा, बैठ नोनी। देख रे हाथ, देख। हाँ। गिरी हाथ ल दीदी। इतो, हाँ। अच्छा, नाम का हे? हाँ, तभी बेलाइस हमला। हाँ। देख दादा, देख। हाँ। नाम हे कमला। का हो गे रे? अरे, हाँ, देख। महाराज मन देख के हाथ के रेखा ला पढ़थे बेटा। सियान आदमी रे, देखन। सबो दिन एक बराबर नहीं जाए। हाँ, ले देख, देख। हाँ, वो दिन के बाद अब सियान अवस्था आगे थोड़ा देखे। हाँ, देख, देख। हाँ, दिखत में तेरे खा बड़ा बढ़िया हे। एक लोग लायक तो होही। ये महाराज। का हो गे? तब बइहा जाबे। हाँ, बइहा नहीं हो। लइका बच्चा होती त हमन नहीं जानते। हाँ। एकर कोरा में नहीं लइका, अउ लइका होहे त नहीं होही। पूछ ले बाल बच्चा। नहीं होहे, नहीं होहे, नहीं होहे। ये देख, अब मैं बतात हंव मंडली में, एकर हाथ में देखे हंव, बाल गोपाल होय भगवान दिन। हाँ, पूछ ले। ए वो, पूछ तो। महाराज ह तो लइका बच्चा होय कथे, उहाँ थोरे एको झन होय। इहे का परगट। आय? महाराज। आय। उहाँ हो रिहिस कथे त तबियत खराब, लइका नुकसान हो गे। अच्छा, त ये ह माने बिहाव बहू नो हे। बनाए। अच्छा, बनाए। अउ एक घर देख महाराज जी, हम कब होही? अच्छा, ए पर के हाथ, हाँ। यही हमर पथल भर भर कथा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तोर घर में एमी हे। ये हाथ के रेखा बताथे, एक जनम ले का कुछ भी, सात जनम में तोर घर में नहीं हे। एकर हाथ के रेखा बताथे। खाए पिए में कमी नहीं, खाए पिए में खबड़ी। काम के चोर। मैं तो सही बात बता, तोर घर में बाल बच्चे नहीं होगा, शरीर कमजोर। हाँ, मोर बात याद रखबे, एक जनम ले नहीं, सात जनम में नहीं। हाँ। हमें कमला। पकला, काय बेटा? कहाँ रे? मोला कहाँ देखा बेटा? मोर लइका होय भरुआ। हाँ। तोर किस्मत म नाती नौकरा खेलाए खेत हो नहीं, तेखर सेती देखवा। हाँ बेटा, बने कहे बाबू। हाँ बेटा, बने कहे महाराज। हाँ। ले दादा, एखर मन ही कहूँ, मोर किस्मत म नाती नतुरा खेलाए कहूँ भाग। अइसे। हाँ, देख, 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 तोरोला। ले, ले। चिंता मत कर। हाँ, हाथ में नारी, मस्तक में बीमारी। या। अरे, कहा देनी है, सही बात ले बता। हाँ, अमर झमर झनी का भी। हाँ, नहीं तो भोरम दे हार चली जागी। तोर बात ले बता। जाए के शौक हे महाराज, नाती नतुरा त चारों धाम घूम घूम के पटना बदे हो। अच्छा, अच्छा। ले देख दादा जल्दी। हाँ, हाँ। खेत जा। तोरे आज ले चिड़चिड़ापन नहीं। का करबे सियाना अवस्था महाराज। हाँ, पोरो पोरो चिल्ला लेथस। लइके मन के नाव लेके। हाँ, लइके मन के नाव लेके। एक काम करबे। का महाराज? तैं ना तीन ठे चीज ले आ। का महाराज? किसबिना वाला बदमाश। या, तोर चाल मागी लगा। का हो गे? त मोला काबर किसबिना वाला करत? हाँ, वइसना नइ कहे। भाई, कई ठन घर भाषा नइ समझावय। महाराज, आय। तैं मोला काबर किसबिना वाला कथस? तोला किसबिना वाला बदमाश नइ कहे। किसमिस, छुहारा, बादाम अइसे। हाँ। ले महाराज। हो जाथे चमड़ा जुबान। हाँ, खसक जाथे। हाँ महाराज। मंडली। काय महाराज? हाँ, तो बार चीज तो सब ठीक हे। हाँ। लेकिन एक चीज कमी हे। का महाराज? अइसे तक इलाज करा लेबे मोर करा। हाँ, तोर घर ले मैं बतात हँव, लक्ष्मी निकल गे। हाँ? हाँ, तोर घर ले लक्ष्मी निकल गे। हमर घर ले कोई नइ निकले महाराज, हमन चार आदमी हन, चार झन हवन घर। अच्छा, अच्छा। सुन, सुन, हाँ, मोर ला तैं देख डरे, अब एक काम कर। हाँ, हाँ। ओ टूरी के ला देखे, हमर बहू के ला, हाँ, हाँ। ओकरो नइ हे, हाँ, हाँ। मोरो किस्मत में नइ हे, लोग लइका, हाँ, लोग लइका नइ हे। तोरा खिलाए के हाँ, नहीं बस। हमर बेटा के देख पकड़ा। अच्छा, अच्छा। बैठ तो रे, बैठ तो रे, देख, हाँ, बैठ। हाँ, देख। कहीं पेरू का शरीर। अच्छा, अच्छा। नाम का हे बेटा? पाकला। हाँ, सब। हाँ, हाँ। तोर हस्तरेखा लक्ष्मी। आ देख बेटा, तोर गुद, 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 गुद रहेगा। आ तोर हस्तरेखा बाल गोपाल हे, लेकिन तोर घर ले लक्ष्मी निकल गे। हाँ, हाँ, चुंगती बता रही। हाँ, पांच उंगली बता हे। हाँ, हाँ, तोर घर में लक्ष्मी निकल गे, तोर घर में बाल गोपाल हे। तैं हड़बड़ा मत, कुछ बता के गे नहीं। हाँ, हाँ, तोर घर ले लक्ष्मी निकले होही, ख्याल कर ले, पांच ठो अंगठी बता हो। हाँ, हाँ। हाँ, तोर महतारी ले पूछ ले। ए रे, काय महाराज, काय निकले, काय निकले, काय कइसे, कइसे करथे रे? हाँ, हाँ। भुला गे हूँ। असल निकाले ना। अच्छा रे। अतरा चोचवा तोर अक्कल म किरवा परा भरुआ। ओखर मतलब अइसे बेटा, मैं हा तोर ददा का होई? दू, अउ खुशबू, कमला, तैं, पांचों झन ला खाहूं कहे, ओखर मांस वाले टोनही ह। हाँ, वो टोनही। हाँ, तू हर मन के पाप, मन के पाप। हाँ, मैं तो सही बतात हँव। जब तक तोर महतारी के बुध में चलबे, तोर घर में सुमत समाध नइ रहे। तोला बतात हँव बेटा, तोर घर ले लक्ष्मी निकल गे हे। ओ ना टोनही टमानही नहीं। हाँ, 5 महीना कार हो। ये दादा। भगवान की हो। हाँ, मैं तो सही बात ल बतात हँव। हाँ। हाँ। हाँ, तोला सच्ची बात ल बतात हँव, 5 महीना कार भाव रिहिस। का रे, वो कचरा वाले मन आ गे का रे? महाराज। हाँ। मोर आशा महाराज, 8 महीना हो गे निकले, जियत हे, मरे पता नहीं। अच्छा। जल्दी बता दे। देख बेटा, हाँ, कन्या जीवित हे। हाँ, बाबा दाई सामल दाई में हे। हाँ, बाल गोपाल खेलाथे, कोई साधु महात्मा के आश्रम में हे। आश्रम में जीवित हे। गोदी में बाचा खेलाथे। हाँ, तो सही बात बतात हँव, जा, जा, कहाँ, कहाँ रो? गोपाल हो, हाँ। हाँ, बाल गोपाल खेलात आश्रम में हे। हाँ बेटा। बम्बल दाई सामल दाई आश्रम में हे। महाराज। हाँ। ले महाराज, बने आ गे। हाँ। कइसे करबो पगला? एक काम करो बेटा, तुमन आश्रम चले जावा, साधु महात्मा के यहाँ। ओमे पाँव लगी बल्ले साधु महात्मा ने मना ले हो। हाँ, बिल्कुल तुला लात नहीं मारे, आशीर्वाद दिही, कन्या ला वापस दिही। हाँ, इतना मोर आशीर्वाद हे, तुम्हार बात जुबान नहीं काटे। हाँ, हाँ, बिदागरी करे करही बेटा। हाँ, सुन, जब लइका के उमर रहिस 10, तो दाई ददा के रहिस बस। हाँ, तो उमर होइस 20, दाई ददा पटाइस फीस। उमर होइस 40, घर के बनिस मालिक। हाँ, उमर होइस 60, बुद्धि होगे नास। उमर होगे 80, जांगर के आगे शक्ति। उमर होइस 90, बुद्धि सिरागे सब्बे। उमर होइस 100, त फिर माटी मिल जाओ। नहीं हे भरोसा तन के, 1001 रुपया कहि दे बेटा अपन। ये दाई ओ। देख तो, देख तो ये महाराज ला ओ। 10 से लेकर 100 तक पुरो दिस बहिनी, अउ आखिरी म कथे नहीं हे भरोसा तन के, 1100 कहि दे बेटा अपन मन के। हाँ। ये जी छुट्टा महाराज ला नहीं देवा, एखर ददा कमाए रहा। ए ले, 10 रुपया दे दे, तो चल छुट्टी करो। नहीं हे। आय। आ मिलही बेटा। हाँ। अइसे। हाँ। आनंद ले खुश रह बेटा। ले महाराज, जात हन। हाँ। आबे, पाँव पर। आनंद ले खुश रह। हमन आशा ला खोजे जात हन। ले जात हँव, भागवत मंडली हे, झांकी कार्यक्रम हे। ले जा। हाँ, बुलाए हे जुजमानी। हाँ। काले बने बने रही। तबला, ए ओ तबला। ले जा। चला नोनी, चलो आशा ह मिल गे वही। खोजबो नोनी, चल घर म, घर काटे बरोबर लगथे। चला कोन जंगल झाड़ी में दाई। पकड़ा। एक काम कर बेटा, तैं टूरा जात हस। तैं अकेला ए मुड़ा जा खोजबे, अउ मैं अउ कमला दे मुड़ा जात।